जय जोहार संगवारी हो, आशा करथौं कि आप मन पहला भाग ला देख डरे होहू अउ नइ देखे हो त जाओ जल्दी देखो। संगवारी हो, त जइसे पहला भाग में दाऊ जी ह समारू कका के काम ले शहर के तरफ जाथे, लेकिन आधा बीच में भूलन कांदा ला खूंद डरथे अउ अपन याददाश्त ला भुला देथे। त ओकर बेटा झकला ओला घर लाथे। अउ अब देखव आगे ले। मैं कोन आंव? मैं कहाँ के हरंव ते जानत हस का बेटा, मैं कोन आंव? देखा बे, ते नौकर हस, साले साफिल कइसे लगा ले? मुड़ी म बांध वाला। हाँ मालिक, बांधत हंव। हाँ मालिक, मोर काम का हरे, एला बता। गोड़ दबा बे मोर। अरे। हाँ मालिक, दबात हंव। तहू गोड़ दबा बे। हाँ मालिक, दबावत हंव। मालिक, अउ आप मन मोर 2 महीना के पइसा नइ देव मालिक, आज सबो पइसा मोला दे देतेव। ये का कहत हस तैं? आज तो मोर घर में काम में हस, अउ 2 महीना पइसा मांगथस। मालिक, आपे मन तो बताय रहेव मोला कि आप मन अब्बड़ दिन होगे मोला काम करत कहिके। अउ मालिक, मोला याद हवय सब्बो हा, 2 महीना के पइसा मोर बाचे हवय। मैं कोन आंव? मैं ये घर में कइसे आ गेंव? मोला का होगे? मैं कोन आंव? तेह ना मोर घर के पोसे कुकुर हरस, अउ तोला मेहा दू टाइम खाए बर देथंव, अउ ते दरवाजा म जाके चौकीदारी बस करथस, ठीक हे? जा कर। हाँ मालिक, मैं कुकुर हरंव। भौं, भौं। मालिक, दरवाजा कति हवय? भौं, भौं, भौं। ददा, एक कुकुर चाब दिस हे। मैं कोन आंव? मोर याददाश्त काबर भुला जथे? साले डोकरा, ते नगर निगम वाला हरस। जा, ते झाड़ू लगा ओती। चल जा लग काम में। मालिक, मैं रोड साफ करइया नगर निगम वाला हंव मालिक। दे मोला झाड़ू ला, मैं मोर काम करत हंव। क्या करें भैया? गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल। देख, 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 तो यहाँ वहाँ ना देख, देख, फैलेगी बीमारी, होगा सबका बुरा हाल। राम जी, ये आप मन का करत हव? का करहूं मालिक, ये तो मोर कामे हरे झाड़ू लगाए के। ये आप मन का कहत हव? मालिक तो आप मन हरव, अउ ये रोड ला आप मन का साफ करत हव? ये तो मोर कामेच हरे रोड ला रोज दिन झाड़ू लगाए के, लेकिन आप मन ह मोला मालिक दाऊ जी काबर कहत हव? मालिक तो आप मन हरव। दाऊ जी, आप मन का कहत हव? ये काम ला करे बर आप मन ला कोन बोलिस हे? दे झाड़ू ला, मैं साफ कर दूं। नहीं, मोर मालिक मोला मार दिही, मोला काम ले खेद दिही। मोला दे। मोला दे। मोला दे। मोला दे। मोला दे। मोला दे। मैं कोन आंव? दाऊ जी, आप मन ला का होगे? चलो, सही हम बैठे, चलो, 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 चलो। मैं कोन आंव? बेटा, तैं जानत हस का मैं कोन आंव? दाऊ, आप मन हमर गांव के दाऊ जी हरव। अउ दाऊ जी, आप मन ह समारू कका के काम से आप मन रायपुर जात रहे हो, अउ आप मन ह ये का हाल बना देव आप मन के? मोला कुछ याद आवत तइसे लागत, फेर धुंधला धुंधला लागत। मेंहा शहर जावत रहे हंव, बीच में अचानक भूलन कांदा टाइप से कुछ कहीं ला खूंद डरे हंव। तहान में गिरे, ओकर बाद मोर कुछ याद नहीं आवत हे। तो दाऊ जी, आप मन रायपुर ले आत रहे हो कि जात रहे हो? मैं रायपुर पहुंचे नहीं रहे हंव, बस गांव ले निकले रहे हंव। फिर मैं मेरा झाड़ू कैसे लगावत रहे हंव? जी, एला तो आप मन के बेटा ह झकला ह लगवात रहिस हे। अच्छा, कहाँ हे झकला? कहाँ हस रे झकला? साले, मोरे टुरा, मोहिल रोड साफ करे आना दे। कहाँ हस रे झकला? बस करो दाऊ जी, ये लइका हरे, ये लइका ही बुद्धि में अपन जो भी करना रहिस, सब चीज ला करिस हे। देख मनीष, बात ओकर नहीं हे, मैं उतना जरूरी काम ले शहर जात रहेंव, वो बेचारा समारू के काम होना रहिस हे, अउ वो तो छोड़, हमर गांव ह खतरा में हे, वो खतरा ला टालना बहुत जरूरी हे। ये बात ला समझ। फेर दाऊ जी, आप मन ह शहर बर कब निकलत हव? देख मनीष, शहर बर तो मोला आजे निकले लगही, काबर ये अलहन ला जल्दी से जल्दी टाले लगही। दाऊ जी, मैं कहात रहेंव, आप मन के साथ महूं चले जातेंव। ते मोर फिकर मत कर मनीष, मैं जल्दी से जाहूँ, वो अलहन ला टार के जल्दी से मैं घर आत। दाऊ जी, ये आप मन के कपड़ा के हालत ल देखो। दाऊ जी, आप मन एक ठन कपड़ा ला चेंज कर लो, ओकर बाद आप मन शहर जात रहो। हाँ मनीष, बने कहात हस, कपड़ा ला चेंज कर लेथंव, ओकर बाद शहर बर निकलत हंव। चल। चल। दाई के सगा न ददा के सगा, दाई के सगा न ददा के सगा, आगे हवण बड़ दूर। लागत हे यही शहरी बाबू हरे, जेन हमर गांव म कारखाना बनाए। जाके एकर से बात करे लागही मोला। बाबू, आपे मन शहरी बाबू हरव का, जेन हमर गांव म जमीन ले हव, ओमा भी कारखाना बनात हव? हाँ, मैं ही हूँ। काम मांगने आए हो क्या? नहीं साहब, काम मांगे बर नहीं आहन। ओ जगह म आप मन कारखाना मत बनाओ, ए रोके बर आहन हम। ये क्या कह रहे हो तुम? तुमको पता है, उस जमीन को पूरे 10 लाख में खरीदा हूँ। देखो बाबूजी, भले आप मन हा हमर गांव के जमीन ला तो ले हव, लेकिन जेन कारखाना बनाबो कहत हव ना, ओमा हमर गांव हा खतरा में हे। आप मन हा समझो बाबूजी हमर बात ला, उहाँ कारखाना मत बनाओ। क्या समझूं मैं? वहां कारखाना नहीं बनाऊं तो क्या बनाऊं? 10 लाख रुपया दिया हूं पूरा, 10 लाख रुपया। अगर कारखाना नहीं बनाऊंगा तो क्या बनाऊंगा? बाबूजी, भले वो जगह म अपन अउ कुछु बना लो, लेकिन वो जगह म कारखाना बस मत बनाओ बाबूजी। दाऊ, 10 लाख रुपया ला और मैं वहां कारखाना बनाना रोक देता हूँ। अगर अभी नहीं लाओगे तो फिर मैं नहीं रोकूंगा। बाबूजी, ये अपन का कहत हव? हमन गरीब आदमी अतना रकम एक साथ कहाँ लाबो? कुछ दिन रुक जाओ, धान पान लूबो, बेच के आप मन के पूरा पैसा ला दे देबो। मैं नहीं जानता कुछ। अगर अभी 10 लाख ला के दोगे तो रोक दूंगा, नहीं तो नहीं रोकूंगा। साहब, आप मन समझो तो मोर बात ला, कुछ दिन रुक जाओ आप मन हा। नहीं, एती ओती ले खोज के आप मन के पैसा ला ला दूं, लेकिन आप मन कारखाना बनाए ले रोक दव। तुम जाने और तुम्हारा काम जाने। अगर 2 दिन के अंदर पैसा ला के नहीं दिए तो तुम मेरे को शक्ल भी मत दिखाना। ठीक है मालिक, मैं हा पैसा के इंतजाम करत हंव, लेकिन आप मन हा एक कारखाना बनाए बर रोक दव। चल निकल, 2 दिन के बाद आना, और भी काम है हमारे पास।